ये याडीरे दुखवटारे ऊपर आपण से आत उपस्थित छा तोतीबाई अमरसिंग पवार। ये याडीन जातानी आज 12 दन वेगे आणि अबेताणी शांत चित्तेती तम कार्यक्रम सांभळरे छो। मारो पहलो टाइम छ। हमारे अरुणेन मालम छ, संतोषेन मालम छ। ई जो मेळावा छ, म्हणून कल्पना छ, पण आता मालम छेनी जंगो लोक केरे छ, ये डोकरान कसेन लगा दिने। भली काई करिया। जैसी जैसी वेळ पडे, तैसे तैसे होणे घडे। तो प्यारे भाइयों, तो ये याडीर बेटा विश्वनाथ अमरसिंग पवार, रामराव अमरसिंग पवार, दयाराम अमरसिंग पवार आणि एक बेटी शिलाबाई आणि स्वर्गीय सुभाष अमरसिंग पवार स्वर्गवास वेगो। प्यारे भाइयों, अब जेपर विश्वास रच, विश्वास आणि विश्वासेरो देव छ। अब तमारो विश्वास हमारे अरुण महाराजेप छ आणि हमारे राहुल महाराजेप वेगो। अब आपणे समोर अब हम कतराई जीव तोड़न बोले तो तमारो काई विश्वास बेसेवाळो छेनी। तो अब 10 काई मन काई 15 मिनिट दिने छ तो 5च मिनिट बोलू छू नी। अगो का कसेन जबरी ती। तो प्यारे भाइयों, भगवानेन विनंती करू छू, अखिल भारतीय बंजारा कवि गुरुवर प्रेमदासजी बाबा मार मोटो बाप, ओती नानक्या परसराम ओर बेटा म आणि ओती नानक्या ज्योतिराम महाराज, ये तीन भाई आणि कमीत कमी 1972 ती अखिल भारतीय बंजारा कवि गुरुवर प्रेमदासजी बाबा लार म छू। तम कॅसेटेम सांभळ मेले वियो, आकाशवाणी पेलो कार्यक्रम, अनेक से कार्यक्रम वेगे। आणि आज आता तमारे समोर म एक सेवा करतानी, हाजरी करतानी एक दी भजन बोलेवाळो छू, जास्त काई बोलू नी। तो प्यारे भाइयों, भगवानेन विनंती करू छू, ए परमेश्वरा, हमेन सद्बुद्धि द, सद्विचार द, हबाल अरुण महाराज को, हमारे रामदास महाराज को, राहुल को, आणि उज वात म केवाळो छू, म काई समजा परराष्ट्रीय थोडी छू, आणि अलग वात तमेन आन केवाळो छू। ईज वात छ, फक्त थोडा फेरेर फरक छ। तो भगवानेन विनंती करू छू आणि भजनेन सुरुवात करू छू। प्यारे सज्जनो, भजन एक प्रकारेर भगवानेर नाम छ आणि उ नाम जेरे कन बेसगो, जेन कळगो, उ जीवेर उद्धार करल छ। असे तरेर भगवानेन विनंती करतो वो भजनेन सुरुवात करू छू। सेवा बणो ब्रह्मचारी रे, धन्य शक्ती गुरुदेव म, हाते माई लगी देवी र, उभो नंदी रे बीच म। पुरुषेर बणायो स्त्री रे, भर मुठी खादो जेर रे। प्रेमदास तो मार तुकारी, सेवा बणो अमर रे। सेवालाल महाराज, रामचंद्र भगवान की जय। तोन हाक मारू सगुणा मा वे। तोन हाक मारू पाथरेरी मा। कररेचा, ए परमेश्वरा, तारे शिवाय आधार छेनी, तारे शिवाय मार्ग देवाळो कुण छ, आपणो कुण छ? अरे खाली हात आये आणि खाली हात जारेचा, खाली हात जारे। कारण साधू संतेर विचार आपण करेचा, विचार। भाग्येती नरदेह मळो, कोनी कळो, कोनी कळो छेनी आणो जाणो रे। भाग्येती नरदेह मळो, कोनी कळो, कोनी कळो तुला। भाग्येती नरदेह मळो रे। भाग्येती नरदेह मळो। 25,000 रुपया देताणी एक कीर्तनकारेन बला मेले। कतरा हजार? 25। बला मेले। कीर्तनकार आवगो आणि कीर्तनकार आयेरो बाद कीर्तन करेन सुरुवात कर दिनो। अभंग लिदो, हेची तोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची, वाहल्या उद्वेग दुःखाचे केवळ, भोगणे ते फळ संचिताचे। अभंग लेलदो आणि पब्लिकेन केरोच, बाबांनो, तुम्हाला कीर्तन कळते का? पब्लिकेन केलाक, आम्हाला कीर्तन कळते, आम्हाला कीर्तन। अब कळते केते बराबर कीर्तनकारेन केलागो, तुम्हाला कीर्तन कळते, तर कीर्तन करून काय फायदा? कीर्तनकार हेट बेसगो, हेट। बलावाळ लोकरेन केलाक, अरे भाई, तोन पिसा देन बलायच केलागो, तोन कीर्तन करणोच लागेच, करणोच। किसन भिला राठोड, ओरे सामुती 21 रुपया सप्रेम भेट छ। तुम्हाला कीर्तन करावंच लागते। हनु केते बराबर पछ पब्लिकरेन केलाक, अब काई करणो, आपण कळते करन केना के, पछ कीर्तनकार हुबरेगो आणि आजी अभंग लेलदो, आजी सुरुवात किदो, बाबांनो, तुम्हाला कीर्तन कळते का? तो पब्लिकरेन केलाक, आम्हाला कीर्तन कळत नाही, कळत। अब कळत नाही केते बराबर कीर्तनकारेन केलागो, तुम्हाला कीर्तन कळत नाही तर सांगून काय फायदा? कीर्तनकार हेट बेसगो, हेट। बलावाळेन केलाक, बाबा, तुम्हाला पैसे देऊन बोलवलेलं आहे, तुम्हाला कीर्तन करावंच लागते, करावंच। आजी जबरीती उभो किदे, पण पब्लिक बडी हुशार, पब्लिक बडी हुशार। पछ आजी कीर्तनकार उबरेन केलागो, अभंग लेलदो, पण पब्लिक ठरा लिदी, आपण येन कीर्तन करेनच लगाडेरो केलागो। पछ तो आजी कीर्तनकारेन केलागो, बाबांनो, तुम्हाला कीर्तन कळते का? आज पब्लिक केरीच कळते, आज केरीच कळत नाही। महाराजेन केलागो, ज्यांना ज्यांना कळते, ज्यांना ज्यांना कळत नाही, त्यांना तुम्ही सांगून द्या, आणि मी काय कीर्तन करणार? असो काळ आवगो, असो काळ। तानी भाग्येती नरदेह मळो। भाग्येती नरदेह। अमरसिंग रामा पवार, रेवाळ सोंडा, ओरे सामुती 51 रुपया सप्रेम भेट छ। काकळन खारो गचाटी। आयो भोगतानी लक्ष हे योती। ये मेरो चिरे तुपा भरो। भाग्येती नरदेह मळो। डॉक्टर साहेब, लोक खूप हुशार छ रे। एक कलियुगेमा, अरे लट्टाती फुगा लेरे छ, लट्टाती फुगा। एक मनक्या काई किदो, एक मनक्या म्हणजे केरो तात्पर्य मारो, अतरा लोक हुशार छ। एक मनक्या काई किदो, हाटेले चलो। अब हाटेलेवाळो भजिया काढरो, ई रेन चलो गो होत, गरम काई छ केलागो। गरम काई छ, हाटेलेवाळेन केलागो, भजिया गरम छ। भजियापेक्षा काई गरम छ केलागो? अरे जिलेबी गरम छ। जिलेबीपेक्षा काई गरम छ केलागो? तो आलू बोंडा गरम छ। आलू बोंडापेक्षा काई गरम छ केलागो? तो केलागो बालुशाही गरम छ। बालूशाहीपेक्षा काई गरम छ? लेर काई पत्तो छेनी, लेर काई पत्तो। सेरपेक्षा गरम लाग लागो, सेरपेक्षा गरम। हाटेवाळेन रीस आवगी, रीस। हाटेवाळो काई किदो, लुडोज लेन चलो गो, लुडोज लेन। अब लुडोज लेन चलो गो तो ई काई किदो? काढो बीडी अन बीडी बाळन लगो, बीडी बाळन। अन बीडी बाळतानी बीडी पियन लगो, बीडी पियन लगो। जना हाटेवाळो करच, भले आदमी, गरम काई छ, गरम काई छ, गरम काई छ करन पूछो, पण लियो काई कोनी, अन तू बीडी बाळतानी पिरोच के लागो, मार कन डबी कोनी रे के लागो, डबी। असा विचार छ प्यारे सज्जनो, करतानी ई नरदेह, ई जीवन एक बार मळो छ, पुन्हा मळेवाळो छेनी, करतानी भागती नरदेह मळो। रियांश योगेश जाधव, रेवाळो सोंडा, ए सामती 21 रुपया सप्रेम भेट छ। करतानी साधु संतेर विचार आपण केरे छा। ज्ञानी ज्ञानी तपस्वी चले गे। वा, वा, वा। तार देवा तीरथी में लगे। बोल भाई बोल। केरी छेनी कायम मेरो रेरो। बोलो, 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 बोलो। अरुण के, हमारो राहुल को, वसंतराव नाईकेर बात के। वसंतराव नाईके कन नानकापणो कतरा र। वसंतराव नाईक महाराष्ट्रेर मुख्यमंत्री 11 वर्ष रो। जना योगायोग तम क्यो महाराज, तमेन काई खूबच दन वे, सासीच खूब दन वेगे रे डॉक्टर। जना वसंतराव नाईकेन जना तवा रे ते तवा। तवा बू हानू मेलन, तवा बू हाई फरूक, तवा फरूक कर, अन गाना चालू कर। जना वो वेळेन गुरुवर प्रेमदास बापून वात सुची की तवा आपण लागू छपाड लावा मुंबईन। वोर सोबत म चलो गो। तो वरस्या बंगलाप गे, वरस्या बंगलाप गे, जना वसंतराव नाईक वरस्या बंगलाती बार निकळ रो। वन कत्तरी जाहीर जावते बराबर प्रेमदास बापून देख लिदो, अरे तू किमा? हानू केते बराबर प्रेमदास बापू जातानी फक्त नवण करेन किदो, अरे तू कला महाराज मनक्या छी, अन तू नवण करी छी। हानू करेन हात पकड़ लिदो, अन किमा के लागो तू? तो के लागो, तवा रच के लागो, तवा। अन वो सर के लागो, वो सर I चुक लागो। जना प्रेमदास बापून को एक कंपनी रच के लागो, वो कंपनी में जावा लागे जो तो जो के लागो। अन जायेर बाद में जर काई मार गरज पड़ती हुई तो तू के लागो, पछ मन कळा के लागो। अन जाईस जना के लागो, काईतरी के लागो, लकन काईतरी अर्ज करन चलो जो। वो काळे म प्रेमदास बापू जर वो काळे म आश्रमशाळा मांग लिदो वेतो, काई मांगो वेतो, मांगो कोनी, काई मांगो तवा, म्हणजे भजने सारू ओतरीच अपेक्षा, ओतरीच। जना वो वेळेन अर्ज करन गया तो 15 लोकून नवाटी मळी। केरो तात्पर्य असो एक दातार। कई तो हानू केगे, कई केन को, अरे नंदी पूर आई छ, आंगोळी करलो, कई आंगोळी किदे, अन कई फायदो उठाली नंदीम जाजान। नंदीम जाजान आंगोळी किदे, वसंतराव नाईक केगो करन। करन प्यारे सज्जनो, वोरो उपकार फिटेनी। करतानी म ये जीवने बदले म केरो छू की जीवन पुन्हा मळेवाळो छेनी। करतानी ज्ञानी ध्यानी तपस्वी चले गे। लाल देवा तीरथी में लगे। बोल भाई बोल। केरी छेनी कायम मेरो रेलो। बोलो, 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 बोलो। ललित दयाराम पवार, दीपाली दयाराम पवार, युक्ती दयाराम पवार, स्व तोतीबाई पोत, ए सेर सामुती 51 रुपया सप्रेम भेट छ, केरो तात्पर्य छ, आणि एकच भजन वेगो छ, दी भजन कोचू म। जबरीती जमेनी जेपर विश्वास रच। तो प्यारे सज्जनो, संत के, प्यारे सज्जनो, ये जिंदगी माई 4 दनेर जिंदगी छ, 4 दनेर। आणि एक दन जाणो लागत छ, जाणो। आपण बी जायवाळ, आपण बी। कुण किय पतो गुरुरो, तारो मारो भरोसो छ तेरो। वा, वा, वा। कुण किय पतो गुरुरो, तारो मारो भरोसो छ तेरो। कुण किय पतो गुरुरो, तारो मारो भरोसो छ। अरे कुण किय पतो गुरुरो, तारो मारो भरोसो छ तेरो। कुण किय पतो गुरुरो, तारो मारो सेरो भरोसो छ। सेन वाटच गुरु करतानी, जना हमारो अरुण केरो तो, हाँ? खाओ भी केरो तो, खाओ मत भी केरो, दोई बात केरो तो, बराबर केरो तो। खायेर विये तो खाओ, अन छोड़ेर विये तो छोड़च दो, बराबर केरो तो। तो प्यारे सज्जनो, असो काळ वेगो, असो काळ। कुण किय पतो गुरुरो, कुण किय पतो गुरुरो रे। अरुण महाराज, मार सासरवाडी आंध्रा तेलंगाणा छ, डॉक्टर साहेब। मार सासरवाडी तेलंगाणा छ। मार साळो छेनी काई, तमेन कल्पना विये, राजेश्वर कतानी हैदराबाद छ, कलेक्टर। किय पतो गुरुरो, तारो मारो भरोसो। कुण किय पतो गुरुरो, तारो मारो भरोसो। तुकाराम किय ओर पतो। वा, वा, वा। मीराबाई लगाई रे नातो। बोल, बोल, बोल। केरे कन जान काढा। अरे कुण किय पतो। भेट। कुण किय पतो। अरे कुण किय पतो। दाजीबा रामा पवार। तो प्यारे सज्जनो, डॉक्टर साहब, थोड़ा ध्यान दो, के तात्पर्य, जना पछ मार साळो फोन कीधो, भेनोई एखादा तरी आजो रे कलाव हैदराबाद। अब ओवडी भाषा छ तेलुगु, ओवडी भाषा आपण भाषा छेनी। मार सासरवाडी ओवडी ढेर छ, पण मन काई गरज पडेनी। पछ आऊचू आऊचू करन को एक दन ठराल लीधो, डॉक्टर साहब जायरो ओवडी। अब चलो गो, जुबली बस स्टँडे उतर गो। अब जुबली बस स्टँडे उतर जायनंतर वात काई कळेनी, वात काई। अब आटे रिक्षावाळेन को म अमुक अमुक येपर जायेर छ, ऊ क एवरू, एवरू, हनु क काई फरक पडरो कोनी, मार वात ओन कळरी कोनी। जना आजी फोन कीधो, पछ आटेवाळेन फोन द कलागो, फोन दिनो, अब ओर घर चले गे, घर जायेर बाद में चपरासी जाय देनी, जना बाईन फोन कीधो, मार भेनोई आय छ, बाई घरेम जायेर बाद में, म घरेम जावो तो बाई काई कच, बेव, रिलॅक्स कलागो, रिलॅक्स। अब म को वा ठीक छ, रिलॅक्स करन के नाकी, ठीक छ। पछ अब रिलॅक्स आय, पछ रिलॅक्स आय, वाट देखरो, वाट। अब चा लाते बराबर, चा पिये लगो, चा पी लिदो, अब आय रिलॅक्स, पछ आय रिलॅक्स, बाई काई कच, बेव, जेवण कर करतानी, जेवणेन बेसगो, अब जेवण कर लिदो, अन जेवण करेर बाद बार आन बेसगो, बाई बार आई, बाई, म आवते बराबर तू की, म को रिलॅक्स ले भिया करन, वो रिलॅक्स कना लावचू बाई, तो भिया, तोन हमें कोनी की कलागो, रिलॅक्स म्हणजे आराम कर, घण दुरेती आयेची, घण दुरेती। फरक पड जावच करतानी, नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे। करतानी कुण किय पतो। कुण किय पतो। मालक याडीन बेटा छी केरो। वा, वा, वा। सर्व धनी मिसेन देरो। बोल, बोल, बोल। माया छुटी कोनी रे मनेरो। बापेन मालम छे। याडी किय, ई बेटा अमुकेरो छ। वोन खातरी, जो गीता, पोथी, पुराण, शास्त्र केगे, इतिहास केगे, ई आपण शास्त्र, पोथी, पुराण, ई आपण माता छ। करतानी कुण किय पतो। तो प्यारे भाइयो, आणि आपण जे दुःखेमय आपण आता आये छा, ए याडीरे बदलेमय आपणेन कल्पना छ, तो ती याडी चलीगी। आणि हमारे अरुण के की खरोखर याडी दत्त प्रभुर एक मार्गी र आणि दत्त माहुरेन दत्त प्रभु शिखरेर, दत्त शिखर छेनी देवदेसरी लागन, वत 1 एकर जागा ले मेले छा। गुरु होरे प्रेमदास बाबा लार आते लोक, हा, जना बापू को, ए याडीरो मालक, वो हम वत नेहमी आते ते। तो वो जागे पर जना बापू भजन काढो तो चाल बाई माहुरेन जायेर छ, जायेर छ। सारी देव तारो मायेर छ, मायेर छ। दोई हात जोडा नारळ फोडा, बापून धोकन आयेर छ। असे तरेर ओ काळेम बोलो तो, प्यारे सज्जनो, करतानी ई जो छ, याडी चलीगी, याडी मळेनी, या आपण केना के, केना का छा। असावे जातीचे येऱ्या गबाळाचे। करतानी ये याडीरे बदले माई, ये दुःख वटारे बदले मा, आज तीन बेटा आणि एक बेटी, एक प्रकारे याडी शब्द भुलागो, याडी शब्द। अब देखे ना फोटो माई रेगी, फोटो माई। करतानी या, ए, या। ए बेटा रोज, बेटी रोज। मळावे ए अंगारो सुनो दिसत ए या। ए बेटा रोज, बेटी मळावे। ये भजने बदले माई। भेट या ए या। ए बेटा रोज बेटी मळावे। करो करतानी साधु संत केगे, वो वात सामळते रो। आणि ये जो देशेम, आज आपण देशेम काई चालरोच, अब आपणेन जो GST ये सारू, ST म घाले सारू, आंध्रा माई तीन जिल्हा छ, डॉक्टर साहेब, करीमनगर जिल्हा, आदिलाबाद जिल्हा आणि एक जिल्हा आपणो काई ओर नाम बा, जगताल जिल्हा। ये तीन जिल्हा आदिवासीम छ। आणि ओवडी सवलत छ। आपणे सामू चळवळ चालू छ, परंतु एक हाकेती युनियन के करणो लागच, मुठी भरो समाज आपणे देशे पर राज्य कररो छ आणि आपण हक्क आपण मांगरे छा, आपण भीक मांगरे कोनी, भीक मांगरे। कारण प्यारे सज्जनो, वसंतराव नाईक आयो, ओर आंग आपण परिस्थिती केरी कन वावरा कोनी र, काई एक प्रकारे रोज मजुरी करते ते। आणि जना वसंतराव नाईक आयर बाद में कुळ कायदो काढो, कुळ कायदो। वाईल त्याचा शेत, वाईल त्याचा शेत, राहील त्याचा घर, राहील त्याचा। कायदो काढ नाको, पुरे गोर बंजारान, गोरमाटीन वावरा मळगे, वावरा। आणि देशेम घडायो क्रांती। राष्ट्रेम घडायो रे गवालीवाळो। केगो नीती समाळो रा। राष्ट्रेम घडायो रे केगो नीती समाळो। 11 वर्ष मुख्यमंत्री पद संभाळेवाळो कुळ कायदेर मेक काढो केसुला नायक, नायक, चारी वडी, हमार सामू बाबत तम सांभळे हुए, में आये हुए, TV में आये हुए, का मोबाईल में आये हुए, काळी आसे गामे माई जना एक प्रकारे खून वेगो आणि वत जना आपणो दरारा र करतानी आज वो वात जागे दबगी करतानी केरो तात्पर्य करतानी गोरगरीबेन जमीन मळायो। शाळा काढो, शिक्षण बढायो। बांधो धरण रे, पाणी अडायो रे। ये मोठे मोठे धरण बांधो, मार गोर बंजारा शेती करिय, ओलीत करिय, हरे भरे रिय। हमार बोरी गामेन हारुनेन मालम छ। बोरीन आतो तो वसंतराव नाईक। बोरीन आव, भाषण कर, जना गोरमाटीम बोलू क, जना पछ लोक क, बापू गोरमाटीम बोल, जना गोरमाटीम बोल। देखो रे गोरमाटी, एक वात सांभळो। अरे, एक घडियाम जर दारू भर दिने, ओन सूर पियेनी, ओन तम पियो छो, ई वसंतराव नाईकेर मुंडेर वाणी छ। आपण लगारे कोनी, केरो तात्पर्य असे तरेर, एवढसे ठीक छ, पाणी कसेक छ, एकणा पूछतेन आयो, आयर बाद में सेलून जायर वसंतराव नाईकेन, जना ओर ड्रायव्हरेन काई कच, पाना बराबर छ काई, से बराबर छ काई, ओत्तानी ओरो लक्ष, केरो तात्पर्य, असो हितचिंतक। अरे हनु का छ? अरे जेतालाल बापूर वरदानेर छ। फुलसिंग नाईक जेतालाल बापूर वारी कीदो, करतानी दी लाल हुए, ए समाजेर कार्य करतानी चले गे, करतानी देशेम घडायो। दुष्काळ पडो छेनी अनाज। वा, वा, वा। परराष्ट्रेती लायो बीज। आहा। ए राष्ट्र किदो हरो भरो रे। एक वीर आपणे माई वेन चले गे, रामराव बापू वेन चलो गो, सेवादास बापू तो अरे नरे नारी अनेक से वचन केन चलो गो। तो प्यारे सज्जनो, आणि एसे वात साधु संतेरी वात सांभळो आणि आपणे अमलेम लावो। आणि नी तो काहीच, नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे। ए याडी रे, ए कार्येर बदले माई आता आपण से उपस्थित छा आणि उमेदी मार्गदर्शन महाराज मंडळी आपणेन कररेच। तो शांत चित्तेर सेर कार्यक्रम सांभळो आणि ए मन जो वेळे माईती वेळ तम काढतानी दिने एर बदल म तमार आभारी छू आणि मारो कार्यक्रम आता म समाप्त करू छू। जय सेवालाल।